गाड़ी ले आते श्याणा, के बात होगी? फिर ले आवां गाड़ी तो, मन्ने बात करी जॉनी तै। के कहवै है वो? भाई, इंसान धोरै जब पूंजी हो ना, तो उसनै बचाया करै, खराब करण में किम्मे कोनी धरया। हम किम्मे भी काम करां ना जीजी, सब तै पहली बीच में पाछड़ तू ठोकै है। अरे इब आप बताओ जी, मेरी बात मानोगे कि नहीं? अरे इसमें तेरी के माननी रहगी बे? जी मेरी बेबे ने कह तो दी, गाड़ी कोनी ल्यावां। मैं कह रही गाड़ी आणी चाहिए। भाभी, गाड़ी कोनी आवै, मेरा नाटण का कारण समझ। कारण भी समझ गई, अर इस घर में मेरी के औकात सै, वा भी समझ में आ रही है। दिव्या, दो का पड़ेला रट्टा पकड़ रही है। जो मेरी बेबे ने कही है, वा सही कही है। तन्ने बेरा है, इस घर ने मेरी बेबे चलांदी आई है। इसे की चाले इस घर में, मेरी सुणे कौन है? कोई बात नहीं बेबे, तन्ने बेरा है, इसका गरम सुभाव है। ठीक सै, तो मैं जाऊँ फिर, हैं? ठीक। माँ तन्ने इस घर में ब्याह बेशक दी, पर इस घर में कोई वैल्यू कोन्या, और कोई हक ए कोन्या इस घर में मेरा तो। ए बेटी, किमे बात भी के होया रे? बता मन्ने। मन्ने उन ताई गाड़ी की कही थी, अर वा जड़ गाड़ी बैठी है ना मेरी नणद, वा नाटगी, अर उसके एक बार में कह्या मान लिया। तो घर थम ही ने चलाणा है, ना कि उसने। अर या बात तो बटेऊ ने सोचणी चाहिए, अक आदमी लुगाई के कहे में चाल्या करे सै। कोनी मानदा वो मेरी, मेरी नणद ने तो जमा पालतू कुत्ता बणा राख्या सै, पट्टे ने पकड़ के ले जावे, उड़े ही चाल पड़े है। कोई बात ना बेटी, तू चिंता ना करे, मैं करूँगी बात, और टेम लाग गया तो मैं आ भी जाऊँगी। ठीक सै, कर लिए, मेरी तो सुणनी ना इसने। या कितने की भाई? और या? पिंकी? आप? पिंकी, तू आड़े? हाँ, मैं आड़े। राम राम डॉक्टर साहब। पिंकी, घणे मजे ना ले, मेरा काम तो ऑपरेशन थिएटर का सामान लगाण का है। फिर के बात होगी, डॉक्टर के धोरै रह के तो आदमी आधा डॉक्टर बन ज्या है। तू घणे मजे ना ले, नू बता आड़े के करण आई है? मैं तेरे धोरै यो काम आई हूँ, मेरा भाई की पढ़ाई पूरी होगी अर ब्याह की बात कर ली तेरे घर क्यां तै? पिंकी, इब थोड़ा और इंतजार करना पड़ेगा तन्ने। 6 महीने में चेन्नई जाऊंगा, उड़ै हॉस्पिटल का टेंडर ले रखा है। वापिस आके फिर ब्याह करांगे। हद होगी, 6 महीने ही फिर इंतजार करो। फिर क्या होगा, काम तो काम हो है। अच्छे पैसे कमा के ल्याऊंगा, बढ़िया ब्याह करांगे, फिर घूमण चलांगे। अच्छा। हाँ। कित घुमा के ल्याओगा? गोवा। ठीक सै। चल, किमे खावांगे। आ जाओ। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा। फिर वो के था? मैं तेरे किसे भी सवाल का जवाब नहीं दे सकती। तेरे भाई नै सारा बेरा, उस तै जाके पूछ लिए। उस दिन भी मेरे आगे हकीकत और बताई गई थी, और आज भी मेरे समझ में नहीं आ रहा। चल छोड़ सारी बातां नै, तू ठीक तो है ना? हाँ, मैं ठीक हूँ। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे, सारा जग छोड़ा हुई मैं तो पराई रे। अजय। हाँ हनुमान। मन्ने नू सुनी थी, भाई भाई की भुजा हो है, फिर तन्ने मेरे गेल धोखा क्यों करया? किसी बात करण लाग रहा हनुमान, धोखा अर तन्ने? अरे सपने में भी ना सोच सकता इसी बात तै मैं। अरे सपने में क्यों सोचा था तू? तन्ने तो मेरे ती हकीकत में धोखा दिया है। मेरी पीठ में वो खंजर घोप्या है जो सीधा मेरे दिल में लिकड़्या है। ओ भाई, ओड बड़ी बोल तो मत ना बोल तू। इसा के कर दिया मन्ने? तन्ने के कही थी, पिंकी और उसका परिवार एक्सीडेंट में मर गया। हाँ, तो इसमें के झूठ थी? मरे गए थे। इब भी झूठ बोलण लग रहा है। मन्ने आज वा बाजार में मिली थी, तन्ने झूठ क्यों बोली? के कारण था? तो और के करता मैं? बाप दादा की इज्जत न्यूए माटी में रुला देता। अरे समाज में रहना था हमने, और तेरा उसका के मेल था? ना म्हारी जात की थी, ना म्हारे बराबर की थी। अरे जात पात तो कदे पिंकी ने मानी ए कोनी। म्हारा प्यार तो अमर था। तन्ने उसते इसा के कह्या, वा मेरे ते मुंह मोड़गी। मन्ने करी थी मजबूर भाई। जब तू कोर्स पे गया ना 6 महीने के पे, पाछे तो उसके भाई के ऊपर चोरी का इल्जाम लाग गया था, अर वा मेरे धोरै आई थी। देखो जी, मैं बहुत बड़ी आस करके आई हूँ। हनुमान जी तो अड़ै हैं कोनी। मेरा भाई चोरी के इल्जाम में जेल में जा रहा है और उसने छुटवाण खातर मेरे पे पैसे नहीं है, तो मेरी मदद कर दो। मेरा भाई मेरे घर ना आ जा। पैसे तो तन्ने मैं दे दूंगा, पर उस खातर एक कीमत चुकाणी पड़ेगी। कीमत? मतलब? मतलब मेरे भाई ने भूल जा, उसके आसपास भी नजर ना आइए आज के बाद। किसी बात करण लाग रहे हो आप? हम एक दूसरे ते प्यार करां हां, हम अलग नहीं हो सकते। मर्जी है तेरी, चाहे अपने भाई ने जेल में छुड़ा ले, चाहे हनुमान ने भूल जा, चॉइस तेरी है। न्यू तो ना करो जी, मन्ने मेरा भाई जान ते भी प्यारा है, उस बिना मैं रह नहीं सकती। बस तो फिर, मन्ने भी अपने परिवार की इज्जत बहुत प्यारी सै, उस बिना मैं भी ना रह सकता। बोल, के करना है? पैसे चाहिए अक हनुमान गैल रिश्ता? तेरे चेहरे की खामोशी साफ साफ बताण लाग रही है, तन्ने तेरा भाई चाहिए सै। हाँ, मेरा भाई चाहिए। ले, और अपना वादा याद राखिए। ले। और एक बात और सुन ले, या बात आज पाछे किसे ते बेरा भी नहीं पाड़नी चाहिए अक तेरे ते मेरा भाई मन्ने दूर करया था, तेरे ते पैसे दे के। समझ गई ना? ठीक है। वाह अजय, देख भगवान के लेख, तेरी चाल ने और जो भगवान के खेल ने हम अलग अलग रास्ते पर चला दिए। मैं तो घर बसा के बैठ गया और उसने इब तक ब्याह भी नहीं करया। फिर तू के चाहवै सै? तेरा ब्याह करवा दूं इब? देख छोटे, उस टाइम पे जो चीज मन्ने बढ़िया लागी ना, वो मन्ने कर दिया। भूल जा उसने इब। मैं किमे कोनी चाहंदा, मन्ने जो गलती करी है ना, उसका पश्चाताप करना चाहूँ बस। किस बात का पश्चाताप? हाथ जोड़ेगा तू उस आगे जाके? अरे उसने सारी जिंदगी मैं धोखेबाज समझदा रहा, अर गलती अपनी। फिर मरण दे, कटण दे, तेरा भी तो परिवार सै, उसके ध्यान दे ले ने। उसे परिवार ती भगवान ने सजा दी है। आज मेरी घरआली मेरे धोरे कोनी। मन्ने मेरी गलती का एहसास इब होया है और इसने मैं सुधारूंगा। इतना बड्डा हो गया तू, बड्डे भाई के ऊपर तो होके चालेगा। हनुमान है। भाई भाई ते दगा करे तो ओ जड़ां मूल ते जाया करे। कड़े गई थी जीजी काल? मैं तो बाजार में जा रही थी कल, और कित जा थी? उम्र की किमे लिहाज कर ले, बेशर्माई की हद होया करे। किस गैल्या बतलावै थी? के बात? इब सांप सूंघ गया? बोलेगी किमी? ना बोले, बेरा तो मन्ने सारा पाट ए लिया। आण दे आज तेरे भाई ने। मैं आया हूं ना, जिद का मुंह फुला रही है तू, किमे बात सै बताओगी? मैं बात बता तो दूं श्याणा, पर तम विश्वास ना करोगे। अरे बात विश्वास करण के लायक होगी तो विश्वास भी करया जागा। तू बता तो। जीजी काल बाजार में गई थी अर बेरा ना किस गेल्या बात करे थी। अरे बाजार में गई होगी अर कोई जाण पिछाण का मिल गया होगा, फिर के बात होगी? हद करो श्याणा आप भी, तो मन्ने बूझी जीजी तै, बता देणी चाहिए थी। उसके तो मन में चोर सै, किमी ना किमी खोट पाओगा। क्यों राही का पहाड़ बणावे है, हैं? तू तो ले घाटा जोड़न लाग रही है। मेरी भाण सै वा। एक औरत दूसरी औरत की नजर पहचान लिया करे, अर उसकी नजर मेरे सामने उठी कोन्या। Our new कह्या करे, जिस माणस के दिल में काला हो ना, उसकी आंख्यां में साफ दिख जाया करे। माणस का रंग तो काला हो जाया करे, फिर मन में इतना मैल नहीं होणा चाहिए। मेरी भाण कोनी, मेरी माँ सै वा। आज तै पाछै उसके बारे में किमे ना कह दिए। आगी ना फिर वही बात, मैं तो पहले ही कहूँ थी, मेरी बात थमने साची कोनी लागे। खड़ी हो ले आड़े तै, नहीं आणा थप्पड़। तो कोई गाम गुआंढ का हो ना, नाम ले दे फलाणा था, कोई और ही माणस था वो। तो जा सै कोनी? याद है तेरा यो कुंड? लोग तो अग्नि नै साक्षी मान के वचन लिया करें, अर हमनै इस कुंड के जल नै साक्षी मान के वचन लिया था, एक दूसरे तै अलग कोनी होवां। अर मन्नै देख, मेरे भाई की बात मान के अर मैं जिंदगी में आगे बढ़ गया। एक बार भी नहीं सोच्या तू जीवै है कि मरै है। सारी उम्र मैं न्यू सोचती रही कि जितना प्यार मैं करूँ थी ना, उसतै दुगना प्यार करे था हनुमान मेरे तै। मन्ने घर नहीं बसाया, उसने भी नहीं बसाया घर, पर यो बहम था मेरे। सच कह्या करे कि इंसान बदल जाया करे। वो एक काम तन्ने करया हनुमान। पिंकी, मैं मेरी गलती मानू हूँ। मैंने तेरे तै ज्यादा दूसरे पे विश्वास करया और एक बार भी तेरे तै ढूंढण की कोशिश कोनी करी। हो सके तो मन्ने माफ कर दे, मैं तेरा गुनहगार हूँ। तू अपने आप ने गलत साबित ना करे। तो के करूं? चल एक बात बता, मैं जिंदगी में आगे बढ़ गया, फिर तन्ने शादी क्यों कोनी करी? वो मेरी एक मजबूरी थी। मजबूरी? हाँ, थारे जाया पीछे मेरे जीवन का एक ही लक्ष्य होया था, मेरे भाई ती कामयाब करना। उसका आगे पीछे कोई नहीं था। सारी जिंदगी एक लिए त्याग करदी रही। वाह पिंकी, वाह। मैं आपका हाथ जोड़ूं, आज के बाद मेरे तै मिलण की कोशिश ना करिए, मन्ने मेरे हाल पे छोड़ दे। पिंकी, क्या हो गया तेरे? पिंकी, बोल तो। आज तै पहले इनके कोई चक्कर चक्कर आया था? मन्ने कोनी बेरा जी, मेरा आगे तो आज ए चक्कर आया है। इनका तो दिक्कत बहुत ज़्यादा है जी। होया के है डॉक्टर साहब इनके? इसकी रिपोर्ट में कैंसर आया है। कैंसर? हाँ, कैंसर है, वा भी आखिरी स्टेज की। इस बीमारी का इसने बेरा है या नहीं बेरा, इस बात का तो मन्ने कोनी बेरा, लेकिन इस ती नहीं बताओगे ना, तो ये थारे लिए बेटर है। या इसकी रिपोर्ट है। ठीक है जी। इंजेक्शन मैंने दे दिया है, ग्लूकोज लागण लाग रही है, थोड़ी देर में इनने होश आ जाएगा। होश में आ पाछे इनने घर ने ले जा सकां हां जी? हाँ, हाँ, कोई दिक्कत कोनी। पिंकी। आराम है? हाँ। चिंता ना करे, तू ठीक हो जाएगी। गर्मी की वजह से चक्कर आ गया था तने। वाह जी, मने बेरा है, मेरे ते के छुपाओ हो, मेरे कैंसर है। बेरा है तने? हाँ, मने बेरा है। और आप भी वादा करो, यह बात किसी ने नहीं बताओगे कि मेरे कैंसर है। कौन है? हाँ भाई संदीप, क्या हाल है? बढ़िया, सुना। ठीक ठाक। तेरे ते एक काम था भाई। बोल भाई। छो में ना होइए, ठंडा दिमाग ते मेरी बात सुनिए। ना रे संदीप, गुस्सा काम भी कोनी, तू बता तो। जिंदल पार्क में जॉगिंग करण जा रहा था मैं, उड़े तेरी बाहण ने एक आदमी के गेली बतलांदी देखी थी मन्ने। जीजी काल बाजार में गई थी अर बेरा ना किस गेल्या बात करे थी। मन्ने बूझी तो जवाब कोनी दिया। जा भाई संदीप तू। अर पवन, वो आदमी उरे का कोनी था, किते बाहर का था। अर ध्यान रखिए भाई। वो मैं न्यू कहूँ थी, बाबू ने रोटी कोनी खाई। के बात है? बात का मन्ने के बेरा? अरे, बाई बुई होगी होगी, बाबू को हो जाया करे हफ्ते 10 दिन में। बाई बुई होंदी तो फाकी ले लेंदा, पर आज एकला बैठा रोवे था। अर मन्ने जब नू पूछी, "बाबू रोटी खा ले," तो नू बोल्या, "ना, भूख कोनी मन्ने।" यार, या रोण आली बात तो जमा कोनी हुई, पर तू भी मन्ने पागली लागी। पहली मुंह नहीं फूक सके थी मेरा, पूछ तो लेंदा बाबू ते के बात है। चलो, मन्ने तो इब बता दी, पर जड़े ती मेरा आइडिया है ना, बाबू ने माँ की याद आ रही है। ईब ते ही तो सोचूं था तन्ने प्यार ते समझा दूं, ईब मारूंगा रांड के लोथ। तन्ने भी तेरे यार की याद आ रही होगी, जबान संभाल के बोल्या करे। के बोलण लाग रहा है तू, सोच पहला। अर याद आण ने के हो रहा है? अगले की जीवन साथी थी। तेरा धर्म का बाप सै वो, थोड़ी जबान ने संभाल के बोल्या करे। स्याणा, नू मार ले मेरे चाहे चार, कोनी बुरा मानूं तेरी बात का, पर मेरी बात समझण की कोशिश करो। बाबू का कोई ना कोई मरज सै दिल में। यार देख, तन्ने आच्छी तरां बेरा, मन्ने गुस्सा बहुत तावली आवे है। इस तरह आली बात ने थोड़ी घुमा फिरा के बता दिया कर, मैं हाइपर हो जाऊं हूँ। तो हाइपर होए तो काम कोनी चाले ना। बाबू ते बात करके देख ले एक बार, जरूर परेशान हो किसे न किसे बात ने लेके। ठीक सै, जा तू थोड़ा पानी गर्म करके लेके दे। रोटी घाल ल्याऊं के? मन्ने भूख कोनी। के बात होगी? बात के होगी? तो उस दिन कह थी ना मेरी भाण के बारे में। हाँ। तो मेरे विश्वास कोनी होता। आज वा बात दोबारा फिर दोहराई गई। आज संदीप कह था। जब मेरी बात पे विश्वास कर ल्यो, तो बाहर का कोई कहवै कोनी थमने। अर मैं तो पहली भी कहूँ थी स्याणा, अर आज भी कहूँ हूँ, बेरा कोन्या नीत कद फिसल जाए, और बुढ़ापे में ढसल गई या तो। यार, मन्ने किमे राह तो बता, मैं के करूँ? अब मेरी भाण ने मैं किस मुंह ते के कहूँ? इज्जत लुगाई का एक गहना होया करे, और वो तेरी भाण ने तार के फेंक दिया। मेरी माने तो चाल, आपां दोनों मेरे घर ने चालांगे। पवन, कित जा है? हम इसके घर ने जावां। इनका घर ने? न्यू अचानक? मेरे तो बताई भी कोनी तने। तेरे ताई बताना यो जरूरी कोनी समझता। अर हाँ, इब तू आड़ै एकली रहोगी, हम उड़ै रह्या करांगे। भाई, के कहण लाग रही है भाभी? ठीक है। अर तू मन्नै न्यू छोड़ के चला जागा? मन्नै के कोनी करया तेरे खातर? यो घर देख, दोनों बहन भाइयां का सपना का महल बनाया था यो, अर तू मन्नै छोटा सा पाला था, आज तू मन्नै छोड़ के जाण लाग रहा। तेरी आत्मा दुखी कोनी पांदी भाई? मन्नै तू भाण कोनी मानी, माँ मानी थी, फेर वो हक तन्नै खो दिया। भाई, मन्नै इसा कर के दिया? बता तो मन्नै, मेरी गलती के है? तू अपणे जमीर पै पूछ ले, तन्नै के करया है? पवन। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। माँ, मन्नै तेरे ताईं पहली बताई थी कि म्हारे घर में नणद की चालै है, अर अब तो उसनै जमा इज्जत का बट्टा ला दिया। बता, घोर कलयुग आ गया बुढ़ापे में, लेणे तो राम के नाम चाहिए, अर वा नैन में टक्के करती हांडै। शर्म ना आती उसनै थोड़ी बहुत? ए, वा शर्म क्यों करेगी? शर्म तो हमनै आई, जद तो माँ नै आड़ै बुला ली हम दोनों जणे। तो और के कर दी? उसके चक्कर में अपनी छोरी की इज्जत थोड़ी है ना खराब कर दी मैं, जिदे तो दिव्या आड़ै बुलाई सै। शुरू में जब मन्नै थारे जमाई तै या बात बताई ना, मेरा सिर पै टाड्या, न्यू बोल्या गलत कहवै और मेरी भाण के बारे में बोल ना पड़िए। और अब एक एक माणस कहवै उसतै, अरे तेरी बेबे तो गलत सै, बेरा ना किस माणस तै मिलै है। तो कहवैं तो गे, सच घणे दिन थोड़ी ना छुप्या करै। अर इसकी तो कती ए शर्म बाजगी। अर जीजी, ठीक करया आड़ै आगी, इब आप लाग जाएगा उसनै भी बेरा। या तो सही, और इब तेरे नणदेव की भी आँख खुलगी। गाम राम थूकैगा जब और के करै आदमी। अर मैं तो तेरी ए छाती मानूं जो इन्नै आड़ै ले आई, नहीं ना लाता आदमी बेरा ना के सोच ज्या, भाण कम अर माँ फालतू मान्या करता उसनै। अर काम कुम की भड़क लेण की जरूरत ना है, उन धोरै बैठी रह्या कर। अर इब कित बैठे हैं? बाहर नै बैठे हैं भाई धोरै। ठीक सै, बेटा। चाय पाणी बना दूँ इतने। हाँ, चाय पाणी बना ले, इतनी दूर तो आए हैं, मैं खाया भी ना होगा। बाबू। हाँ बेटी। कड़ै जाण लागे थम? कई दिन होगे अर बता के भी ना जांदे। मैं तो घूमण चला जाऊं बेटी, आड़ै टाइम पास कोनी होंदा ना घर नै। बाबू, आपकी जबान कुछ कहवै है अर नजर कुछ कहवै है। साची कोनी बता रहे आप म्हारती, जरूर कुछ छुपाण लाग रहे हो। हे बेटी, इसी किमे बात कोनी, यार दोस्तां में टाइम पास हो जाए मेरा, ज्यादा जाया करूं। इन बालकां नै पागल बना सकै है तू, मन्नै नहीं। जिंदगी गुजारी मन्नै तेरे गैल। पहले तो इस बैठक में तै बाहर भी ना लिकड़्या करता तू। आजकल तेरे यार दोस्त भी बन गए, टाइम पास भी बाहर होण लग गया। सारी उम्र इस चार दीवारी के भीतर गाळ दी तन्नै, किसे रिश्तेदारी में भी ना गया। अरे रोज रोज बाहर जा सै, के छुपाण लग रहा है? और के ताऊ, इब तो टाइम पर रोटी पाणी भी ना खांदे। के बेरा के बात सै जो इन्हें भीतर भीतर खाण लाग रही है। बाबू, बता दो अगर कुछ बात है तो। ए बेटी, थारा खामखाई का फितूर हो रहा है। मन्नै सत्संग में सुण्या था, इंसान नै वो ही काम करणा चाहिए जो उसकी आत्मा कहे। अरे इब मेरा मन बाहर लाग्गै है तो मैं घूम आऊँ हूँ। जो काम तू करण लाग रहा सै ना, पहला इस घर कै देख लिए, टाइम पर रोटी टूक खा के, अर जो भी करै ना, इनकै देख के कर लिए हनुमान, ना मना छिड़ल जाणा है तू। क्यां तै पंचायत बिठा राखी है, क्या हो गया? माँ ने एक फैसला लिया है। फैसला? क्यां का? बता दे माँ। बेटा, जो थारी जमीन जायदाद है ना, उस पर थारी भाण के साइन करवा लो। साइन करवा लूं? किस चीज खातर है? साइन इस चीज के, जो कारनामे थारी भाण करण लाग रही ना, उस कीचड़ के छिट्टे इस घर तक ना आवें। मेरी माँ का कहण का मतलब यो है जी, उस सेती कोई भी रिश्ता कोनी राखणा, उसनै बेदखल कर दो। अर जब उसने थारी इज्जत की चिंता ना करी, तो थम क्यां नाम की चिंता करो? तोड़ दो सारे रिश्ते नाते। घणा दिमाग पे जोर देण की जरूरत कोनी। जो इनने सोचा है, ठीक के सोचा है। इनने अपणी बेटी दे राखी थारे ताईं। अर जो थारी इज्जत सै ना, अर वा इनकी इज्जत सै। अर चिंता ना करो जी, कागज मन्नै बणवा राखे हैं, ल्याके दूंगा थमने। आज भी विश्वास कोनी होंदा कि गंगा में भी दाग हो सकै है। दाग कोन्या, वा गंगा पूरी मैली है। अर थमने इतना विश्वास करया, उस्से बात का तो फायदा वा ठागी। उसने नू ना सोची अक तेरे भाई पे के बीतेगी। कोई ना माँ, छोड़ो इब इन बातां ने, होली सो होली। पिंकी। भाई, आ गया तू? आ गया। मन्नै पूरा भरोसा था कि आज रक्षाबंधन है, तू जरूर आओगा, पर दिव्या भाभी कोनी आई? ना, दिव्या कोनी आई। तो ठीक सै भाई, तू बैठ, मैं तेरे खातर राखी ले आऊँ हूँ। पिंकी, मैं आड़ै राखी बंधवाण कोनी आया, कोई और काम आया हूँ। कोई और काम? मतलब? मतलब यो है बेबे, मैं यो कागज ले आया हूँ, अर तू इस पे साइन कर दे। जो चीज मेरी है ना, उसके ऊपर तेरा कोई हक कोनी रहेगा, अर जो चीज तेरी है, कानूनी तौर पे उस पे मेरा हक कोनी रहेगा। यो भाण भाई का रिश्ता है ना, खत्म हो जाएगा। ले। पवन, रुक। जिस दिन बाबू मन्नै इस घर में गोद लेके आया था ना, उस दिन मेरा इन कागजां तै रिश्ता जुड़ा था और आज इन कागजां तै खत्म हो गया। पिंकी। ना, इन कागजां पर साइन करवा के तू दुनिया के सामने रिश्ता तोड़ सके है, पर ये भाण भाई का रिश्ता कदे नहीं तोड़ सकता। ये दिल तै जुड़ा हुआ है। अर ना, मैं तन्नै न्यू कहूँ, चल्या आड़ै तै, इसतै पहले मेरा सबर का बांध टूटे, इन कागजां के मैं टुकड़े टुकड़े कर दूंगी। चल्या आड़ै तै। उजड़ गई मेरी दुनिया रे, मेरे लाड करणिए मर गए। पवन, भाई, मेरा भाई पवन। पवन, पवन। पिंकी, चल तन्नै अस्पताल में लेके चालूं। अस्पताल में कोई फायदा कोनी, मैं मेरे घर नै दम तोड़ना चाहूँ। पागल बात ना करे, चाल अस्पताल में, ठीक हो जाएगी तू। मन्नै बेरा, मैं ठीक कोनी हूँ। बस मेरी एक आखिरी इच्छा है, ये चिट्ठी मेरे भाई नै दे दिए। तू क्यों उसके चक्कर में बावली हो रही है? वो कोनी आवे अर वो तन्नै किम्मे कोनी मानदा। जै किम्मे समझै नै तो तन्नै आड़ै मरण खातर कोनी छोड़ के जावै वो। न्यू ना बोल हनुमान, मेरा भाई बाहर, मेरा भाई आ रहा। हाँ हनुमान, देख के आ, मेरा भाई आ रहा बाहर। जा, जा, मेरा भाई। तेरा भाई अर आड़ै? कितनी बार समझाऊं तन्नै, वो कोनी आवे। तेरा बहम हो रहा खामखाई का। ना, आऊगा मेरा भाई, मेरा भाई आ गया, वो देख, मेरा भाई। भाई। ठीक है, तू थोड़ी शांत हो, मैं देखूँ हूँ। पवन, पवन भाई, पवन। थारा भाण भाई का इतना पवित्र रिश्ता, उसने तेरी आहट ते पिछाण लिया कि तू आड़ै आ गया। था पवित्र रिश्ता, लेकिन वो तन्ने खत्म कर दिया। तू है वो गंदा इंसान। पवन, रिश्ते कहण तै खत्म ना होया करें, ये दिल तै जुड़े हो हैं अर जो कदे ना टूट्या करें। और इसते फालतू के तोड़ेगा तू? हम दोनों अलग अलग रहण लागे, कानूनी तौर पर म्हारा रिश्ता टूट गया है। जो प्रॉपर्टी थी वो हमारी न्यारी न्यारी बंडगी। पवन, कुछ राज हैं जो तू जाणदा कोनी, अर आज वो टेम आ गया, तेरे ती बताणा ही पड़ेगा, जब जाके तेरा यकीन होगा। मेरा यकीन हो रहा है, तू जल्लाद सै, राक्षस सै तू। बस नू ला ले, तेरी उम्र है ना, वा ज्यादा है ना, इब ती हाथ उठा ले अर मुंह पै आवर। तू मार ले मेरे, पर मेरी पूरी बात सुन ले। तेरी भाण कै कैंसर है। कैंसर? हाँ, कैंसर। पर उसने मेरे ती कदे बताई तो कोनी। उसने नू कोनी बताई। उसने अपनी बीमारी का जिस दिन पहली बार बेरा पाट्या, उस दिन तू अपनी नौकरी की ज्वाइनिंग करण जा था। अगर वा तन्नै बता देंदी, तो कदे भी नौकरी पर कोन जांदा। तेरी खुशियां खातर वा चुप रही अर सारी जिंदगी घुट घुट के मरदी रही। उस बीमारी का कारण तू है। अर तू उस पै भी अर मेरे पै भी आरोप लगाण लाग रहा है। ले, तेरी भाण ने चिट्ठी दी है, पढ़ ले इसने। मन्नै किम्मे कोनी चाहिए। बेबे। इतनी बड़ी होगी के तू, हैं? एकली मरण लाग रही है, तड़पण लाग रही है। मैं सुत्या पड़ा था, मन्नै नू एहसास हुआ कि मेरी बेबे दुखी हो रही है। तू ठीक हो जाएगी। हाथ लगवाओ मेरी भाण का, अस्पताल में लेके चालांगे। मैं कोन जाऊं। तो ठीक होगी, चल। मन्नै किते कोन जाणा भाई, मन्नै सिर्फ एक बात बताणी थी तेरे तै, वो सुन ले। ये हनुमान है ना, यो गलत नहीं है। हाँ, कदे प्यार करा करदे हम दोनों, वो भी बहुत टाइम होगा। भाई, जिस दिन ये मेरी जिंदगी तै चला गया था ना, उस दिन के बाद मेरा कोई नाता नहीं इसके गेला। सिर्फ एक इंसानियत का नाता है इसका मेरे साथ। मेरा भाई, तेरे सिवा मन्नै कुछ भी नहीं दिखा था। एक वो है मेरी जिंदगी में। बेबे। जो मैं इतनी तड़फण लाग रही। बेबे। हाँ, मैं मानू हूँ, थारा बहम था इस आदमी का कि मेरी भाण गलत है इसके गेल, पर ना, ये बहुत बेबे। अच्छा और पवित्र इंसान। बेबे। पिंकी। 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 राम राम जी। या वीडियो देखी होगी ना तो थमनै अजीब सी लागी होगी, भाई पवन नै इबकाल के दिखा दिया। लेकिन त्याग एक बहुत बड़ी चीज है। जिस तरह आप रामायण में देख लो, त्याग करया राम नै, देखो बना में गया। मैं कई वीडियो में भी कहूँ हूँ, जो फल झुकेगा ना, उस्से कै फल लागेंगे। जो पेड़ झुकेगा ना, उस्से कै फल लागेंगे। हाँ, जो मतलब पेड़ वृक्ष झुकेगा, उस्से कै तो फल लागेंगे, जो खड़ा रहेगा, उसके किस तरह लाग जाएंगे भाई? जिस तरह देखो, या मेरी भाण थी, इसने कितना बड़ा त्याग करया। या किते तक गोद मेरे बाप ने ली, भाण होंदे हुए इसने माँ का फर्ज निभाया। लेकिन अपना समाज के करे है, किसे तै चार बात कर दे पाजे है ना, तो नू कह दे, "भाई, या तो गलत सै भाई, या लेडीज तो रही।" क्यों भाई, क्यों लाओ किसे पर दाग? अरे, उसकी आत्मा देखो कितनी साफ सै, इसे पवित्र रिश्ते पर दाग ना लगाओ। और हमने भी भाई जांच पड़ताल करनी चाहिए कि भाई अपनी बाहण बेटी है, बहू है, जो भी है, कि वह गलत है कि नहीं। किसे कहने तै उसके प्रति इतना मैल नहीं होना चाहिए। बाकी हनुमान जी बहुत अच्छे इंसान थे, इनने मतलब एक इंसानियत के नाते अपना फर्ज निभाया। भाई कुछ कहना चाहो भाई केपी? बस भाई यह कहना चाहांगे, देखो कई बार नू कहा करें, कान्ना सुनी आंख्या देखी भी झूठ हो जाया करे। बिल्कुल। आप उस पर यकीन करो जो आपका दिल कहवे, क्योंकि जो इंसान पहले पीछे गलत नहीं था तो वो आगे गलत किस तरह हो सके है? उसकी सच्चाई ने जानने की कोशिश करो कि उसने यो करया क्यों। रिश्ते कदे भी खराब कोनी होंगे भाई। कोशिश किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।